वो अब चाय चीखत हूँ, सिट्ठा हे कि कैसे तेला। जोरदार हे यार। त स्वाद कैसे हे गा चाय के? भैया बनाए आज पहली बार। स्पेशल चाय बने हे। एक नंबर। एक नंबर कड़ी मीठी बने हे। जीभ में रचत नहीं मीठ। संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, शाम के बेरा होगे। आज हमर भैया चाय बनाए के तरीका आप बताही, देसी तरीका से। त भैया आज चाय बनात हे, तो अंत तक बने रहे वीडियो में। लाइक सब्सक्राइब जरूर करहू, बेल आइकन ला जरूर। भैया जी बना रहे हैं चाय, कॉफी। कॉफी की चाय भैया? चाय। शाम के टाइम होगे संगवारी हो। के कप दूध डालत हस भैया? ये 4 कप हे ना? हाँ, हाँ। तो ये 4 कप में अब मतलब ये में 10 कप ये डाल। पानी? नहीं, नहीं। 6 कप? मतलब 1 कप में हाँ, हाँ। 1.5 कप पानी। 1.5 कप पानी। संगवारी हो, अब बनात भैया गैस में ये दूध हे। चाय बना। प्योर भैंसी के दूध हे का? हाँ, प्योर। देख, 4 कप ये डालो। हाँ, हाँ। तो एमे दूध। डालहूँ पानी। के कप पानी रही? एक, दो, दो, तीन, चार। 4 कप पानी। हाँ, 4 कप दूध, 4 कप पानी। हाँ, हाँ। एक नंबर बनेगा चाय। देखने लायक। देखने लायक। ये आधा कप हटा दे ऊपर से पूरा। ऐसे का? पुरौनी। पुरौनी। अब सामान ढूंढत हे। ये हरे रेड लेबल। Red label. पियो तो सर्दी मार जथे। ये सोसाइटी वाला शक्कर। अब भैया डालही शक्कर। ए के चम्मच रथे? अब एक एक चम्मच डालना है। एक एक चम्मच, 8 चम्मच। मतलब स्वाद अनुसार। संगवारी हो, जे चाय नहीं बनाए रहत होही, ते मन देख ले रहो के चम्मच लगथे तेला। ये फेमस हे चाय बनाए में भैया। अब चाय पत्ती रेड लेबल में। अपन स्वाद अनुसार। ये डला गे, देखो संगवारी हो। अब अदरक ला, अब अदरक। गरम होए के बाद डाल दो। अदरक अब गरम होए के बाद डालही बोलत हे। गैस चालू। गैस के आजकल रेट बढ़ गे संगवारी, थोड़ा लाइन बंद हे। लाइन बंद हे, हव, हव। अब रख, रख ले। ये दे, अब खिड़की हे साइड, फोकस ज्यादा आथे, मस्त। बनत हे, अभी गरम होथे, ओकर बाद अदरक ला डालबो कीस के। अब ओकर बाद अदरक डलाही। वो नहीं दिखत कीसे का। होही ना, ये दिन देखो। छत्तीसगढ़ी दुआ। हाँ। अब हिंदी में का कथे, महूँ नहीं जानों। अब जैसे एला चाय ला एकदम हाई फ्लेम में पकाबो, हाई फ्लेम में पकाबे त अच्छा स्वाद होथे, हाँ, मतलब हाँ। जल्दी से होथे। हाँ, हाँ। अउ मतलब ये मत होए कि उफनाए मत। हाँ, उफनाए मत के। थोड़ा ना एकदम ऊपर से नीचे तक मिलाबो। हाँ, हाँ, हाँ। क्या जनसंख्या ज्यादा है, आठ जन पीना है, इसलिए 8 कप बना रहे हैं। 8 कप। लेकिन इसको पियेंगे 10 लोग। 10 लोग। कैसे? दू झन उपराहा हे। दू झन उपराहा जाथे तो उपराहा बना जाथे। आजकल डोकरा सियान मन बैठे ला जाथे शाम के, गांव के यही नियम हे। इसी साइड दिखत ना हमर ब्यारा है, ये साइड ब्यारा रे संगवारी, वो खिड़की लगे किचन में। हाँ, हाँ। ये धान वान आ जाथे त ये साइड झांकत बनथे रात के। Red label. Red label. एकरे पीबो कैसे मंटू चाय आज? एक नंबर लगथे रेड लेबल के। हाँ। ताजगी के एहसास हो जाथे मन में। हाँ। रेड लेबल में। हाँ। बहुत अच्छा लगथे। ये भैया। ये है प्योर आयुर्वेदिक सर्दी खांसी दूर करने वाला है। हाँ, हाँ। इसे बोलते हैं छत्तीसगढ़ी में आदा। आदा। और हिंदी में अदरक। अदरक। और जैसे हमन हा अभी चाय बनात हन ना, हाँ, हाँ। डायरेक्ट अभी अदरक डाल देबो ना, हाँ, हाँ। तो फट जाही दूध ह। हाँ, हाँ। जब तक दूध ह गरम नहीं होही, तब तक अदरक नहीं डालना है। हाँ, हाँ। समझे? हाँ, हाँ। तेमे सर्दी वर्दी पूरा मारथे का? खांसी दूर। हाँ, तो ओला चाय बना के सिखात हूँ, चाय घलो पिलाऊँ मोर हाथ के। ये बना बना के टकराहा संगवारी हो, हमन काली के लइकन। हाँ। गरम हो जाही, उतना मस्त। गुलाबी हो जाही। हाँ। और स्वाद भी बढ़ही। हाँ, ये अब गरम हो गए दूध ना। हाँ, हाँ, हाँ। ये हमन हा अदरक ला, ये दे हवे अदरक किसे के हम किस के ना हमन डालना है। हाँ। अदरक ला इसे धो लेना है पहले। हाँ, हाँ। ओकर बाद ही डालना है। हाँ, धो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। कम कर लेना है टेम्परेचर ला। सेंट आवत हे। नहीं तो। और बस ये ऐसे हिलाना है। तहन देखबे एकदम होटल देख, झाग कैसे आथे एकदम। एक नंबर। काबर कि भैंसी के दूध के फुल मलाई वाला है। हाँ। दूध गरम होए के बाद ही अदरक डालना चाहिए, असन फट जाथे। फट जाथे भैया। हमेशा याद में रखू एला। हाँ, हाँ। अदरक बिना चाय मजा ही नहीं आए। मजा नहीं आए, सही बात। ये त हमर बियारा में पिकअप पिकअप होथे। जरूरत होही त कमेंट में जरूर बताहू। पहुंचा देबो घर। पहुंचा देबो। पता बताओ। Cash on delivery. संगवारी हो, डला गे। क्या खुशबू आत हे। क्या खुशबू यार। क्या खुशबू है? मैं पूछत हूँ जी तोला, है? बतात नहीं हो। अरे, आवत आवत त हल्का। एक नंबर कलर चढ़त हे। कलर चढ़त जितना दूध उतना पानी डालो, पानी ले थोड़ा तब कलर चढ़थे। 1 कप, आधा कप उपराहा डालना चाहिए। जैसे 1 कप दूध है ना, हाँ, हाँ, हाँ। तो 1.5 कप पानी। ऐसे का? आधा कप पानी फिर ये हो जाथे। हाँ, हाँ। उसना के। छत्तीसगढ़ी स्टाइल। संगवारी हो, छत्तीसगढ़ी स्टाइल में चाय बना के तरीका। छत्तीसगढ़ी में दो प्रकार के होथे चाय। एक तो चाय बोलथे, जेला दूध रहथे, दूध वाला ला चाय बोलथे, अउ चाहा मतलब लाल वाला। लाल चाय। लाल वाला चाहा। अधिकतर दूध वाला चाय पसंद करथे आदमी मन। वो चाहा नहीं पसंद करे। हाँ। चाहा मतलब लाल चाय। एला संगवारी हो 1 कप के बदला 2 कप पी देथे। संगवारी हो, डबका से उफनावत काजी छे। नहीं लगे में है ना, अरे देखो क्या खुशबू आ रहा है चाय की। दर्री पार के फेमस। खोलबो का भैया फिंगेश्वर मोड़ में? आजकल मैं देखे हूँ हर चाय दुकान वाला एक बड़े आदमी बने। ऐसे तो मोर तो हवे पहाड़ के ऊपर चाय के दुकान। खड़मा डोंगरी में। खड़मा डोंगरी में। संगवारी हो, कलर चेंज हो गए। एकदम थोड़ा गाढ़ा है, मस्त। गाढ़ा है। तब ओकर बाद भैंसी दूध के चाय। भैंसी दूध के पिए। ये ज्यादा रहथे एमे, फैट ज्यादा रहथे। फैट ज्यादा रहथे। घी की मात्रा, मलाई की मात्रा। हाँ। ये देखा तो काड़ी कचरा जैसे दिखत ना, ये नहीं हो भैया, ये चाय पत्ती में रहथे। चाय पत्ती के भैया रेड लेबल के। हाँ। ये दे, उफनात, उफनात। हाँ, उफनात, उफनात, कम कर टेम्परेचर ल। नहीं, नहीं, हाई फ्लेम में पकना चाहिए, त स्वाद आथे। जितना हाई फ्लेम में पकही, जितना पकही, सिर्फ खोवत रहा। खोवत रहा। और चाय पीना त एक बार बना के पियो, डबल गरम करके पीहू त मजा नहीं। मजा नहीं आ। कैसे बनथे? वो नियम है। ते बनाते त का डारते? हल्दी मिर्च सब ला डार देते। मैं तो अदरक के बदले टमाटर ला कुचर देते। और चाय पत्ती की जगह मिर्चा? ये ओकर बदले नून डार देते। शक्कर के जगह का? हाँ। ये देख। और दूध के बदले महिल झपा देते। ये अब समझ आई। देखिए, एती डहार के दिमाग आगू में आ गया, चाय बना के तरीका। मस्त। वाह, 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 वाह। ले ना, जल्दी उतार ने यार। रुक ना यार, बने। कप ह गिरे ले बर। लार टपकत हे पूरा। चाय सबके फेवरेट होथे संगवारी हो आजकल। आजकल नहीं होय भैया, ठंडा दिन में होथे। ओ, ठंडा नहीं लगे, एती करा ये गिरथे नहीं, का बोलथे, जेठ भादो कथे छत्तीसगढ़ी में। ते गर्मी के दिन में भी सियान मन 12 बजे, 1 बजे चाय बनाथे गंवई में भाई, हमर जानती के बात है। अब भैया का बोलत हे? संगवारी हो, हमर गांव डहार जैसे ना, रोज शाम अउ सवेरे चाय पीना अनिवार्य है। और जैसे होली मनाही ना, तब बासी खाए के चालू हो जाही। हाँ। और जैसे घर पेक रथे तो बीच में रथे आंगन द्वार, हाँ। ओमे सोए के चालू हो जाही वो छत में, काबर गर्मी बढ़ जाथे। हाँ, हाँ, हाँ। वो अब चाय चीखत हूँ, सिट्ठा की कैसे तेला। जोरदार है यार, ज्यादा मीठ भी नहीं है, ज्यादा कस्सा भी नहीं है, तगड़ा उतार। अब हमर बबा पिया चाय, स्वाद ला बताही। बबा, त स्वाद कैसे गा चाय के? भैया बनाए आज पहली बार। स्पेशल चाय बने हे। एक नंबर। एक नंबर कड़ी मीठी बने हे। जीभ में रचत नहीं मीठ। त बबा, तुम्हर जमाना में लाल चाय पियो कि दूध चाय? लाल चाय, थारी वाला चाय हमारे। थारी में पियो? तब जी। अउ वो टाइम बिस्कुट विस्कुट खाओ नहीं? बिस्कुट तो काला खाबे, पान के रोटी। हाँ, वही। ठोक ठाक के खा। वही में खाओ का? वो खस्ता वस्ता चले का गा? का गा? अउ अब के तो टोस वोस आगे का, मेरी गोल्ड? तो अब टोस आगे, खारा आगे, बिस्कुट आगे, मिक्सचर आगे, सब चीज आगे अब। अउ मुर्रा उर्रा खाव नहीं? मुर्रा तो अब आगे।